नारायणाय नमः। ॐ माधवाय नमः। यस्मरेत् पुण्डरीकाक्षबाह्याभ्यन्तरशुचि पुण्डरीकाक्षः पुनातु पुण्डरीकाक्षः पुनातु। चार्यक्षो अरिष्टाने मे स्वस्ति नो बृहस्पति ददातु। स्वस्तिस्तु विनाशाख्या पुण्यकल्याण विनायकं प्रिया सन्धिं ब्रुवन्तु नः। शान्ति ब्रह्म शान्ति सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि जतो यतः शनि। महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। संकल्पः नमस्ते दुतमन्नवहुतो तैघवे नमः। बाहुभ्याम् उदते नमः। जामिषुं गिरिशं तहस्ते बिभर्तवे शिवाङ्गदेतां कुर्माहिकुं श्रीः पुरुषं जगतः शिवेन वच गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वं जगदयशृं सुमनाय सता यद्यवोचत भागं भाग देवेभ्यो मे देवेभ्यो विदेवेभ्यो देवेभ्यो विदधाति ददाति विदेवेभ्यो देवेभ्यो विदधाति भ्यो भागं भाग देवेभ्यो मे देवेभ्यो विदेवेभ्यो देवेभ्यो विदधाति ददाति विदेवेभ्यो देवेभ्यो विदधाति।